बेटी ही है ठीक बा, लेकिन जब ले रोल में भी या मंच पर भी या उतने देर हम बोले जे बेटी ना कहे के चाहे, देवी के रोल में भी या सही देवी बराबर होवे हम कहे कि तू करके बेटी मत कही हो, माने कइल गवे अब ओकर बात के ई बतंगड़ बनावले बाड़े। बताई इनकर बतिया बा ना। एगो बात कहूं जे वार्ड एगो विधायक से झुराई तनिक ना लागे, कोही कहिलेनी है के कोही कहिलेनी महाराज। उहे बात मान के चले के बा। सुन्नी हनु हनुमान जी रंगदारे रहले, हनुमान जी रंगदार रहले आ उनके अक्षय कुमार बांध के ले जाते रहे तो उनकर बल कहाँ चल गए। कहां लिखल भाई कहां लिखल? अरे वो सब सुन ले बानी अक्षय कुमार बांध के ले जाते रहे। अक्षय कुमार उनके के बांधी कवना रामायण में लिखल बा, कवना रामायण में लिखल बा। हमने कितने सुन ले बानी जे अक्षय कुमार के जब मार देहले हनुमान जी तो मेघनाथ गोइल अब ब्रह्म फांस में बांध के हनुमान जी के दरबार में लेके गए। ई हमनी के ना सुन ले रनी झा गवतनी हो मानस के कहानी, सुनावतनी हो मानस के कहानी। गोइब तब न कहू जानी कि मानस के गावतार की कहाँ के गावतार 10-15 मिनट ही में ले लिया। मानस के कहानी गावतानी हो या वही में आ गइल है जे अबे कथो ना चालू भइल गाना लिखे ले गुलाब एकरा भइल बरुआ गावतानी हो एगो मानस के कहानी। ई मानस में लिखल बा गाना लिखे ले गुलाब एकरा भइल बरुआ। बताई हम तो पागल हन लेकिन बुझाता कि डबल पागल बा। हम हेलो हम एगो बातो बोल देम तो खो पी जाए कि चल पागल हो। इनकर कहाँ खपी कि अक्षय कुमार बांध के ले जाते रहे तो हनुमान जी के बल कहाँ चल गए। चलिए एगो भजन गावत तानी, ज्यादा झुरैला के काम नहीं। एगो भजन गावत तानी, एक बाद इनकर कथा पर चलत तानी। कथा में का काई कहले बने और नार पुराने ला होखे माइकवा तो दे दलो मर देता नहीं नारवा पुरानी आला। हेलो अब देखी हनुमान जी अपने जात पर ना गइले। हम अपन जात चिन्हावत तानी। कलाकार के तो जाति होले ना। एक जना इनकर कोरस वाला कहले है कि पगड़िया खोली दो। अरे बेसुरा हुआ देखी माइक दे दी भैया तू शहर बैठी डाल पगड़ी बांधल जाला ठंडा लगत तनु तो खप पी जाई। लोग मंच पर नहीं खे पगड़ी बांध ले बा काम चल जाई, लेकिन पगड़ी मंच पर बांधल ना जाला। पगड़ी के गरिमा होला, मंच पर लोग पगड़ी बांधेला, वो पगड़ी के इज्जत होला। अपने मन पगड़ी बांध लेहला आयो अपने मन खोल के उतार देहला। ई नियम ना भाई उ समाज सेवा के गिरा के गइल हो। छोड़ दियो घटाई। हां ओ घटाई काम काम लायक देखे हो गइल हो। हेलो हेलो तब तो हमरा तो यह बुझाता कि पगड़ी बरियारी बंधले रहल हो। जाति तू चिन्हावत तारा, जाति हम नहीं की चिन्हावत। जबकि कलाकार के जाति होला ना। चली ढेर बात मत क्वेश्चन पर ना तनी तनी अपने डिप्टी पर रहल जा।
एगो भजन से सेवा एक बाद कथा प्रसंग हुई। सुदामा जी के औरत सुशीला जी सुदामा जी से अपना पति से समझावत तारी कहत तारी कि सुन ले बानी की राउर मित्र कन्हैया जी हवन जाई ना दर दर के ठोकर खाता नहीं जा हमनी के लइका खैले बिना उपास कर जाता रस इतना हमनी के दुर्दशा हो गई बा। और सुन ले बानी की मित्र कन्हैया हवन ओह बचपन के मित्र हवन जाई तनी भेंट करे ई दुख दर्द उनकरा से सुनाएम कहेम समाचार कुछ दे दी है तो 2-4 दिन के हमने के काम डगर जाए। सुदामा जी जाए नहीं खिंचाहत लेकिन सुशीला जी का गुतावला पर कहने के अब कहतारू तो जाता नहीं लेकिन हम चाहत ना रही हाँ जब मित्र से ही बात हम कहे जाए। सुशीला जी कहली कि जाता नहीं ठीक बा लेकिन जब हाल देख के जाता नहीं तब तो जरूर अपना कन्हैया से कहे कि हे कन्हैया तारा भौजी का है हाल भइल बा। कहत तारी कि कही दिया सब बतिया हो संहतिया घन श्याम से। हे पतिदेव जरूरी बात कहे खड़ा हो जा मैडम खाजा हो जा कि कहती हो सब बतिया हो संगतिया श्याम से। कहती हो सब बतिया हो संगतिया संगतिया घन श्याम से संगतिया सब बतिया हो संगतिया श्याम से। सब बतिया हो संगतिया श्याम से। चलिए फिर 50 रुपया के पुरस्कार आए। ओ पुरनिया काका के सुपुत्री बानी रहुआ बेटी बानी बेटी के तरफ से पुरस्कार आयल भोले बाबा बनौले रखी। सुशीला जी कहे कि जब नाक से देखत तानी जरूर कहे ई बात जरूर कहे कि पेवनो सांड लायक नइखे तन पर जवन सारी बा कि पेवनो सांड लायक नइखे तन पर जवन सारी बा। साटे लायक नहीं खे तन पर जवन सारी बा। सारी में खगो चीर होला कि सुई धागा से सिया जाला आई कहगो चीर ऐसन होला कि पेवनो सटला पर उमान में सारी ना आवेले। ई देखत तनी दशा जरूर अपना मित्र से जाके कहे पेवनो साटे लायक नहीं खे तन पर जवन सारी बा। अकेतन दिन सताना बीना तरसत चूल्हा हाड़ी बा। हे पतिदेव घर के हाड़ी बर्तन तरसता की पाभरो नाई तो में बनी लइका भोजन करते सन उ हाल हमनी के भइल बा। ई बात जरूर कहे तो घरवा के हलतिया हो
संहतिया घन श्याम से कहती हो सब बतिया हो संहतिया कहती हो सब बतिया हो संहतिया घन श्याम से इतने ना ये बात जरूर कही है सुन लबानी हवन मधु सुधन सहपाठी माने बचपन के साथी द्वारिका के राजा जकरा झूले घोड़ा पागल लगावे लागितिया हो संहतिया घन से कहती हो सब बतिया